हाँ, हाँ, देख्या, मारा बापा कूलर दीदो डायचा में, जणे आज तो ठंडी ठंडी हवा खाओ रिया। मारा डायचा रो कूलर केड़ी ठंडी ठंडी हवा देवे रियो। कित्ती वगत कई डायचा रो कूलर, डायचा रो कूलर, अब हुवा तो दे। हाँ तो मारे डायचा रो कूलर है, हेंग हवा थे ईज खाओ रिया। मारे तरफ करो कोनी, खुद ईज खराटा लो रिया ने बेटा वाला नींद लो रिया। मैं को करूँ अटे, मने हवा नी आवे री नी। थारो अमी से नी पछे, वेरकाड़ो करे, नी वे तो कूलर में घुस जा। डायचा रो कूलर, डायचा रो कूलर टकिए, रात रा ही नींद नी लेवा दे, दिन रात आईस माळा फेरे, डायचा रो कूलर, डायचा रो कूलर, कित्ती वगत गिणाई? अरे मैं तो यूं कहूँ री हूँ कि आ हवा तो ऊंची तो नी जावे री है। थोने ठा पछे मारा बापा कूलर दीदो डायचा में हवा खावा ने, ने हवा पछे अटी वटी जावे जण को मतलब? थे यूं करो, बैठा वो, ने अपोर तरफ फेरो अने पंप ने हलकावो, नी वे तो घुमावो अने सकरिया ने, जे बरोबर हवा आई। एड़ी तो बढ़िया हवा आवे री है, पंप बीजा हैंग सेट है, तू बोली बोली हुई जा। नींद तो आवे कोनी, मारी नींद खराब करे। वा हुओ कोनी, थोने ना कुण दियो, हुई जाओ। कोई मारा बापा डायचा में कूलर नी देता तो अबके उनाळा में केड़ी वीती थी, भूंडी घणी व्यावती। किकण हवा खावता ने एड़ा उनाळा में बळती में किकण रहता। अरे मारा बावजी, मने हुवा दई, डायचा रो कूलर, डायचा रो कूलर, नींद तो लेवा दे। एक इन अतरा कूलर ने इतो गिणावे री है, जो कूलर नी देन कोई बंगलो दीदो वे मने। हाँ तो कोई वियो, मारा बापा कूलर दीदो ने मैं कहूँ री हूँ, मैं वना नाम लऊँ, थाने इती चिड़की क्यों लागे री है? कहूँ के कूलर दीदो ने पछे। वाह बावजी, थारे कहणो वे जण के, मने मती कह ने रात रा मत कह, तू दन भर जतरा थारे गुण गावणा वे गईजे, अबे मने हुवा दे, दन भर रो थाकोड़ो, दुकान माथे कायो वेजो पूरो, ने तू अटे मने रोन मती। वाह ठीक है, हुई जाओ, मने नींद आवे री, मैं हुई जाऊँ। ओहो, बेटा वाला ठंडी ठंडी हवा में खराटा ले रिया। मने तो नींद नी आवे री, ये देखो नी खराटा ले रिया। यूं किकण पा हुए? ओ हुणो के, अबे थोने तो नींद आईगी नी, ओ कूलर मारे तरफ मोड़ दो। मारा बापा कूलर दीदो, ने थे जो बेटा वाला नींद ठोको रिया, मैं जागू री हूँ। थे मारे तरफ करो पूरो पूरो, मने ईज हवा आवणी सीजे, बाकी हवा कटी नी जाणी सीजे। तू यूं कर, तू ऊभी वे, मैं अन कूलर रो ढक्कन खोलूं, तू अन मायने ईज वळ जा, जको हैंग हवा थारी ईज आई। जीपो खादो मारो, हुवा दे नी। घड़ी खोल झक कोनी, डायचा रो कूलर, डायचा रो कूलर, आगो बाळ अने डायचा रो कूलर ने, नी वे तो धेड़ में नोक ना वा दीपो लगाऊं, जीपो खादो मारो। कोई को रिया, आगो बाळ, जे हवा को खाओ रिया अटे? हाँ, तो नी खावणी मारे हवा थारे डायचा रे कूलर री, थारो डायचा रो कूलर थारी ईज राख, नी वे तो माथे माथे लेने हुई जा, साती माथे लेने हुई जा, जो हवा आबो करी थारी ईज। कूलर ने, थारे डायचा रो कूलर थारी ईज, थू ईज मरजे एकली अने आगे, थू ईज एकली पी हुई जे, मारे तो नी हुणो, मैं तो अबे रे अबे बाजार जाऊ री हूँ, नवो कूलर लेने आऊ री हूँ। वा नी, अबे इता आगता वेवा री कोई जरूरत है? कोई वेग्यो, कोई कह दियो मैं एड़ो? ने अबे कुण दई आड़ी रात रा कूलर थोने? कुण बैठो दुकान माथे थोरे वास्ते खोले ने? थे आओ ने कूलर दे दई ज्यू। आज तो मैं कूलर लई ने ईज मोनूला। आज मैं कूलर इन घर में लई ने ईज पग धरूला, नितर नी आऊला इन घर में। रोज रोज जीपो खादो मारो डायचा रो कूलर, डायचा रो कूलर, कित्ती वगत कईला, कित्ती वगत गिणाईला। ने तू दुकान री चिंता मत कर, पेट घणी है थारी वींद री, दुकान तो ऊबो ऊबो खोलई दऊं। हाँ, ने कूलर लेने आऊं कूलर, पछे मैं एकलो हूँ, थने नी हुवा दूं अन कूलर आगे। हाँ, तो मैं क्यों हूँ कूलर आगे? मारे तो मारा बापा दीदो ने डायचा में कूलर, मारे डायचा रे कूलर आगे मैं ही हूँ। मैं तो जाऊ री हूँ नवो कूलर लेवा। वा नी, अबे थे हुई जाओ चुपचाप, मारे डायचा रे कूलर री हवा खाई लीजो, मैं इतो ही कोई नी करूँ, थो जेड़ी थोड़ी ना हूँ, कोई नी कहूँ मैं तो। हाँ, ने जाओ रे बाजार, पयो है रुपयो, एक ही कोनी फुटी कोड़ी जेब में। हाँ, ने जाओ रे बाजार, जो बाजार थोरो काको बैठो है वो दुकान माथे, जको दे दे थोने कूलर फोकट फ्री में। पेट घणी है गांव में मारी, किकड़ नी दई। हाँ, थार ज्यू थोड़ी ना है, मोटो आदमी हूँ मोटो, जेब में नी है तो काई वियो। हाँ, 10,000 रो है, 20,000 रो है, उबार उधार माथे कूलर लेने आऊं। वाह बे, इता उछलो मती ने, बोला बोला आई ने हुई जाओ। रात रा वर कटकटी जाओ कूलर लेवा ने। मारे डायचा रे कूलर री हवा खाई लो, आई जाओ। ओ वेरे डायचा रो कूलर कह दियो तो देख लीजे, कितनी वगत डायचा रो कूलर, डायचा रो कूलर। एक कूलर कह सके नी, डायचा रो कूलर केवा री कोई जरूरत है, इतो लंबो बोला री कोई जरूरत है? ने डायचा में थार बापा जी कूलर नी देने हवाई जहाज दीदी वे, हेंग दन डायचा रो कूलर, डायचा रो कूलर करे। मैं तो जाऊ रियो बाजार, अबे रे अबे कूलर लेने आऊं अन घर में, ने जद तक मैं कूलर नी लाऊं नी, मारे कालजा ने ठंडक नी पहुंचे। ए धणी लुगाई कोई ठा किताक लड़ीजे, रोज लड़ीजे, रोज कुटारो वेवे। थोड़ीक तो शांति राखणी सीजे, क्यों नींद खराब करे मिनको री? कोई करूं, मारी औलाद ही कोई कम नी, अन छोरा में कोई लकड़ ही कोनी थोड़ा घणा। छोरा उबो रे, कठे जाय रियो, तो रियो बलने। कोई वियो, क्यों हाका कर रिया था दोई जणा? अरे माँ, कोई कहूँ, डायचा रो कूलर, डायचा रो कूलर करने मारो जीव पो खादो, हुवा ही नी दे री है। डायचा रो कूलर, मारो कूलर, मारो कूलर करे री है। मैं तो अबे रे अबे कूलर लेवान जाऊँ री बाजार। ए वेंडी औलाद, अबे रात रा कुण कूलर देई? थारो काको बैठो है बठे। बोलो बोलो, मांयने जाइन हुई जा। हैंग दन हाका हुमा, हैंग दन कुटारो कुटारो, कित्ता जोर जोर बोलो। आगती पागती मनक हुणिया तो नींद वेरवानो नेरी खराब वई, धूड़ गाली धूड़। भाई मने नी ठा, मैं तो अबे रे अबे कूलर लेने आऊं ने कूलर लेने आई नी सन घर में पग राखूं, नी तो मैं इन घर में नी आऊं। डायचा रो कूलर कूलर करने थने ठा कोनी वा कितो जीव खावे मारो। मने उदो न तंग पो कीधो, हुवा ही नी देवे। डायचा रो कूलर, मैं ही सूं, मारे डायचा रो कूलर। हाँ तो वा लई दीजे, काले परसों लई दीजे। अब रात रे कठी जावा री जरूरत कोनी। बोल बोल जाइन कमरा में हुई जा। लेने आई गया थे कूलर। आवड़ा, आवड़ा। मने ठा है, थोरे वस री बात कोनी। आवड़ा मारे डायचा रे कूलर री हवा खाई लो, थे हुई जाओ, थे कोई याद करो। ई वेरे वगत थू डायचा रो कूलर रो नाम लीधो तो देख जे मैं माथो फाड़ दूला, मारो माथो पो खराब कीधो थू डायचा रो कूलर, डायचा रो कूलर। तो इतनी तकलीफ रहती तो लेने आवता नी नवो कूलर। हाँ, कूलर तो लावीजियो कोनी। आई गया बेटा वाला पासा। थोने कुण दे कूलर? रुपया वे जणे वे, कमावो, कमावो, जणे कहूँ, कमावो, फालतू बैठा रहो हैंग दिन। कोई वे केरा वाला उन बीजा उन। कोई बढ़िया बारे जाओ, नौकरी बीजी करो, बस कूलर ने एसी घणी लागी। हाँ, डायचा रे कूलर री हवा खाओ थे तो। थारे डायचा रो कूलर ने मैं वा दिस पो बाळूला। डायचा रो कूलर, डायचा रो कूलर केवे री है। मैं जईस रियो तो कूलर लेवा ने, वो तो बाई बारे मिलगी, जो कह दियो कि जा सुबह लेने आई जाए ने, थारे वजह मने घणो हुणाया है। लखण तो थारा खराब है, थू लड़ाया करे ने मने कतरो ही हुणाई दियो बाई। थने कहूँ रियो, थू बोली बोली हुई जी, अबे दांत काढ़ना बंद कर दीजे, दांत भोंग दूला तीखा भाटाऊ। कूलर ही नी लावीजे रे। को कह रिया था? रातों रात कूलर लाऊं ने, रातों रात दुकान खोलाऊं ने। थने कोई कियो दांत काढ़े रे, मैं थारो दांत भोंग दूं। चुपचाप हुई जा तू। ने मने कोई जरूरत नी थारे डायचा रे कूलर रे आगे हुवा री। मैं तो जाऊं री बरामदा में हुई जाऊं, नी भाई तो मेड़ी में तो हुई जाऊं, घणी हवा आई जाई। थारे कूलर रे आगे तो मैं आज हूँ ने कोई काले हूँ, भलो ही मने ऊपर मेड़ी माथे मासर खाई जाए ने भलो ही पूरो खाई जाए, बाकी मैं थारे कूलर रे आगे नी हूँ। थारे डायचा रो कूलर थारी हेठो राख। वाह, वाह, के तो अबार कहे तो बाजार कूलर लाऊं ने थारे कूलर आगे नी हूँ। आया नी पसे अटने महीने हुआ ने। हुई जाओ ने, मैं बोला बोला, मैं थोने कोई कियो कोई कूलर आगे? हाँ, अतरो इस कियो मैं डायचा रो कूलर है, तो कोई वे डायचा रो कूलर है ने कियो? धेड़ी रे माय पड़, मैं तो मारे जाऊं री मेड़ी माथे हुआ ने।